हमारा से गोड़ दबाऊ तो छिहत्तरो अगले जन्म न गदही के जन्म ले हुआ हम अब धोबी ईटा लाद के पछवाड़ा पर अच्छा को मारम न कि कूदले भगम। अब न सुख बुझाता नौकरी पावे खातिर हम का ना कोईनी जेकरा रास्ता चले के लूर ना रहे उहो हंसत रहे। अब कौनो जना हंस के देखावस जना आ हमारा सामने खड़ा होके बतियावस जा तब न जानतनी कि वहना जना में दम बा। मुंह आदमी खोले के खोल देला ना कुछ और बोल दे बाजार जर घूमे। अरे बोले से पहले 100 बार सोचे के चाहिए। का हो भौजी का हो दे रहुआ तू तो भौजी एकदम चिन्हाते नहीं हो जो हिया से मास्टराइन बोल न तो ऐसा रंगे रूप तार बदल गइल बा। ऊ कैसे? हाँ तो सरकारी रुपया के अनाज खा तड़ू तो दिन पर दिन मुटेबी न करबू चिकनेबी न करबू मार देखो तनी मेकअप पर मेकअप मेकअप पर मेकअप बेग पर बेग लुगा पर लुगा खूब तू अरमान अपन पूरा करतू ना। तू का जानब कि हम केतना मेहनत कइले बानी त आज सरकारी नौकरी पइले बानी। ए से कुर्सी तोड़ तड़ू सब दिन दुखे करब सुख ना करब। ठीक है बा तोहरे राजबा हो। राज राज काहे ना रही बड़ी कष्ट कइले बानी त सरकारी नौकरी पवले बानी जानल। रात दिन बबुआ हम मेहनत कइले बानी तनकी गांव घर के मेहरानून के बात सुनले बानी ना हो बहुत गरियावत रही सो तब जा तो ठीक है बा भगवान हो कोहे के तो आदमी छोड़ दे कोह देला कि राज करतड़ू। अरे अब ना राज करब तो कब करब जीवन भर दुखे करब सुख करे द। 4 महीना हो गए नौकरी लगले अब तक ले एको पैसा के थाहे ना लगल। ई कहा करत या पैसा बा कर्जा महाजन लेके हम एकरा के नौकरी लगवनी आ जे पैसा देले उ कपार नोचता कि अब तो तार छानी बा तारा घरे पैसा के कमी बा तो हम ही न जानतनी कि कहाँ से पैसा भराई बुझाया तक कि 2-4 काटा बेचही के पड़ी। अब मेहरारू के तनको कुछ जनात बुझात नहीं कि जब से नौकरी लाग गइल बा न तब से बोलिए बचन एकर बदल गइल बाटे। पहले लेखा नहीं रह गइल पहले तो जी कहत रही लेकिन अब हो कहतिया आ कुछ दिन में का कही कौनो ठीक नहीं खे कर। यही से न कहल जाला जब मेहरारू के नौकरी लाग जाला रुपया कमाए लगली सन तो उन्हन के भाव बढ़ जाला। मर्द ना बुझी हसन नौकरे समझी हसन। अरे भैया हमारो मेहरान एकदम परेशान करके रख दिले भैया ओकरा कहनी कि किस्त मत निकाल रे तो ना हमरा किस्त निकल ही के बा हमार सामान ले के बा साड़ी ले के बा तो हऊ ले के बा बताओ अब किस्त भरी कहाँ से हम सर जी आके परेशान कइले बड़ा घरे कि किस्त भर एक तो सरवा काम धंधा नहीं चलत कि पैसा वैसा रही तो किस्त भरा जाई कहाँ से किस्त भरी हम। अच्छा चले तो घुलेटन भैया के हैं उनकरी मेहरानू के नौकरी लागल बा सरकारी उनकरा के पैसा जरूर होई जाते उनकरे से मांगम कि भैया 1 रुपया दहत फेर ले ली हो। ए घुलेटन भैया बड़ा हो के हो? अरे हम आई हो का हो का हाल बा? तो अरे ना आराम भैया उ तो हम ही जानत तनी कि केतना आराम बा। एकदम देखो तनी बड़ा अस्थिर से रहत घर ही में एको दिन निकलती नहीं बहरी। हाँ तो पैसा तो हरा पास नहीं आवता एकदम सरकारी नौकरी के हरा खर काहे के बहरी निकलब का बोली से गोली मारत तलो अब मरही के बाद तो जूता मारो काहे के जूता मारी गोली या बोली मारे के बा कि तारा घर में बा काहे भौजी पैसा आवता नहीं देत का इ लोग के जाने में बा कि हमारा भरे बा लेकिन हमारा जाने में नहीं खे। काहे का करते पैसा मल हो वो हमारा मास्टराइन के कहत रहो हाँ जितना पैसा आवेला ना उनकरे में जाला हमारा के ओकरा में से 1 रुपया ना भेटला ए बबुआ। का वो कुआं खोलने बड़ी का हो अब हम का जानते कि कुआं खोले बड़ी कि सुरंग बनौले बड़ी। सरवरे खतना हम आसरा लेके आई रही बुलेटिन भैया के अब हम कहीं तारा के है वो काम से हम आई रही भैया झाड़ दी खोल के बचवा 1 रुपया के मोहताज हो गइल बनी भैया जेब में फूटी कौड़ी नहीं खे के तरह अपन काम चलावते न अब हम ही जानत तनी आ कार जा सुन ले बता हार्ट अटैक आ जाई। तारा से बातों विचार करे आई रहनी लेकिन एगो कामो खाते आई रही भैया 1 रुपया का बड़ी जरूरी रहा तो हम कहनी चलो घुलेटर भैया के पैसा वैसा होते 1 रुपया दे दी हन
किस्त भरे के बाद सारा आइल बा सर जी पैसा मांगे द्वार पर। बस तू 10-20 हजार में डूबत उतरा तला। हमारा पर 4 लाख के कर्जा बा। कैसे हम जिए तनी तो हम ही जानत तनी। अब लागत दूसर द्वार देखे के ना पड़ी हो। ए बबुआ हमारा लगे पैसा नहीं खे, अगर पैसा रहित ना तो हम दे देती। जान लो चिल्ला चिल्ला तो मुंह दुखा जाता टे। मर्द के तो न क्यों सुनात नहीं खे। कहाँ बिजी बानी जी? का हो का जोर जोर के चिल्ला तड़ू, गला बैठ जाई। बोला का बात बा? 1 लोटा पानी लेके आवा। 1 लोटा पानी ले आई ना, जाके पी लेबू। लेके आइब। थाकल खेदाई लाइल बानी। सरगम नहीं खे रह गइल। 1 लोटा पानी लेके पिए भर चल लो। लेके आवो आ पियावो। पहले तो ऐसे ना करत रहलू हो, पूरा घर के काम कर लेत रहो तबो ना थकत रहो। 1 किलोमीटर पैदल चल देलू तो थक जेतलू। पहले के बात कुछ और रहे, आज के बात कुछ और बा। पहले तार कुछ में ना गिनती रहे, अब मास्टराइन में गिनती हो गई तो तोहरो भाव बढ़ गइल ना। पहले जी कहत रहलू, अब हो कहे लगलू। कुछ दिन में अरे तरे करे लगबू। बुझा तब ये हमारा साथे होई। स्कूल में लड़कन के पढ़ावत पढ़ावत माथा में दर्द हो जाता। अब घर अला पताहार भाषण सुनी। 1 गुल्लटा पनिया लिया के दे देब तो मर ना जइब। बैठा रहा, ले आवा तनी पानी तो के पियावा तनी। डाह देलू तू हमरा के, नौकरी ना रोकली। उतना दूर आए में आ जाए में मिजाज थक जाता टे। अपना मन में इनका तना क्यों नहीं खे जाना था कि मेहरारू आयल तो कम से कम पानी तो दे दी। घरे में खाए के बा आ पर रहे के बाटे तब ई हाल बा। हमारे कमाई पर फुट्टा नहीं झारत न। अपना समझ में नहीं खेत कि हम का करी। एको गो मर्द बड़ा सन कि माजल धोवल चूल्हा चौका सब कुछ करत सन, कौन काम नहीं खसन करत। आई घर में बैठल उठल खैला के मोटाई गावत न। हाँ ला अब मिठाई रखल रही खा गल का? माल छूटा लागे रहल हाँ सब वो खाए जग रह गेल। अब ई दिन आ गेल कि छूछे पानी पिए के पड़त आटे। तो कीन के लिया के धो दो 1 किलो पेड़ा, रोज सुबह शाम पियल करियो। हमारा तो यही तरह शुगर के रोग बा, हम मीठा से दूर रही ना। डॉक्टर माना कैले कहिए कि सारा दिन पे दिन एकर रोहन बदलत। धरा बिना मीठा के पानी पी जाता टे। अब तारे से गिलासियो ना रखाई। अरे उन्हें धर ना धर देवे तो खिया जीव। चलत चलत ना पूरा बदन में दर्द ना हो जाता टे। काहे गुड़वा में दर्द लेखा बुझाए लगल। नौकरी ना लागल, हमरा खातिर कबाहट हो गई। बिना नौकरिए के ठीक रह, पूरा घर के काम काज करत रहियो। 1 लोटा पानियो देत रहियो हमरा के। ए हो से पानी मांगतिया। ए का हो गई? तनी गुड़वा दबाओ ना, टटाता। अब इतना हमारा दिन खराब हो गई कि मेहरारू के गोड़ दबाई। कोई से बतिया बतड़ हो। मेहरारू का होली सन अर्धांगनी। जब तहारा पर पड़ेला तो हम करी ना, आ हमारा पर पड़ी तो तू ना करबा तो के करी? गाँव करे आई। गोड़ दुखात न तो दबाइले से ना ठीक होई। कह 1 खुराक दवाई ले ले आई आ खा के आराम कर, ठीक हो जाई। हम दवाई खा के आदत डालनी ही। हाँ हमारे कमीनी पर जिया तड़। हाँ गोड़ ना दबेब। ए हमरा से कुल काम ना हो, हमरा गोड़ दबाई। घर में साग सब्जी लियल कुल बंद कर दे। दबावा ना तो तू ना दबेबा तो के दबाई? पड़ोसी आई, पड़ोसी घर में खाता पियता। तना के धमकी मत द। तू जब ना कमात रहो तो कहाँ से घर में साग सब्जी आवत रहा, वही तरह चल जाई। ठीक ना? अब मास्टराइन में नौकरी लाग गई तो जंग नहीं खुजीत ले ले। इतना दिन तोहरे से ना खावा खुराक की चलत रहा घरवा के। तू ज्यादा नहीं खा बोलत। हम ज्यादा नहीं बोला तो ज्यादा तू बोला तड़ू। हम ज्यादा बोलता नहीं। हाँ हम ज्यादा बोलता नहीं तो क्या बोलता हो? चुपचाप गोड़ दबाओ, ना तो बकवास मत कर। का करबू? का करब? हाँ। छोड़ के जल चल देही वो। दूसर मरद कर लेबू का? का दूसर मर्द? हमारा पास सरकारी नौकरी बा
आ दूसर मर्द कितना मर्द लोग सही पड़ल बा लाइन लग जाई बुझा गई ले करे के बा सारा बार ही का सुने के मिने तरे एक तो यही तरह 4 लाख रुपये के कर्जा में डूबल बानी कैसे भराई उहे सोचे के बा अगर ई भाग जाई तो हाथे ना लगी पैसा ई रही तो सरकारी नौकरी के जो 40,000 आवता कहाँ जाई कहियो ना तो कहियो हमारे हाथे ना लगी। चल तनी दीदिया गाँव में अइले तो ढेरे दिन हो गइल बा बाकी दीदिया पहले खूब फोन करत रही आ जब से नौकरी लाग गइल बा तब से मुअलो जियाला के खबर नहीं खेलेत। हाँ तो नौकरी वाला हो गइल तब घमंड बुझाता कि ये करो हो गइल बा अब बुझाते नहीं खे करा कि भाई बाप हमार बानस कि नहीं खसन का करबो। आदमी ठीक कहेला कि अपन बनता तो भाड़ में जाए जानता उहे हाल हमारा बहिन के हो गया। चल तनी तो खूब खाए भर बोलब कि बता कि तोर भाई नहीं खस एक दिन फोन नहीं करत अब उन्हें से कैलो प उठावत नहीं खे अब दिन भर उन्हीं से खाली फोन करें इनका नहीं खे बुझात कि हमरो फोन करेला उन्हें से आइल बा तो होई स्कूल में का जान पढ़ाओ तोड़ाओ का करबो इजा की देखो ताकि हम मेहराज के गुड़ दबाओ तुम केहू देखे वाला बा केहू देखी तब ना लाज लगी हे अपना घर में बनी का करे के बा तनी गोड़ भी नहीं दबाए के बा चलो कोनो बात नहीं के हाँ का होनी बड़बड़ाता रह ए कुछ नहीं की बर्बाद तू हमार धनिया हो तू हमार कन्या हो अरे तहार हम ना सेवा करब हमार तू ना सेवा करबू आ गई के एक दूसर सेवा करे हो आ गई लूट पहाड़ के नीचे के दुखाता केहर पूरा बदन दुखाता सब दुखाता गोड़ दबाओ। आराम कर गोड़ दबा देते का ये भगवान हम ना सोचले रही कि इहो दिन देखे के अगर 4 लाख रुपया दे के ना फसल हती ना तो इनकर हम गोड़ दबाती के मूली दबा देती ए हाँ आहा को में जगह ना मिल पिलुआ पर प्लास्टिक के 76 सब खेलर ना बाड़ू तनी बढ़िया से दबाओ हो जना तक सुता तड़ा का हमारा से गोड़ दबाओ तो 76 अगले जन्म ना गदही के जन्म ले हुआ हम रब धोबी ईटा लाद के पछवाड़ा पर अच्छा को मारन न कि कुदले भगब दिया मोय के ओरिया फूले बाया का ए जीजा गोड़ लागत नहीं खुश रह आई का करत नहीं गोड़ दबाओ तनी तबीयत खराब बा का दीदिया बीमार बिया हट हां बीमारों का हमार दुश्मन गोड़ लगता दबावा ना हो अरे कौन लगता जे गोड़ लागता नहीं चल खुश रह गोड़वा में कहीं घाव लागल बा केकर गोड़ में घाव लगल बा तोरा मनाओ तो जक लंगड़ हो जाई का गोड़ दबाओ तोरा तू गोड़ दबाओ तड़ी त के दबाई ई हमार ना दबाइया ना हम इनकर ना दबाई तो तू अपन मेहरार के गोड़ दबावे लो ओ ई काहे के दबाई देखी कुल काम तो ठीक बा बाकी कुल हमके ठीक नहीं खेलागत अरे तार लाज शर्म नहीं खेलागत लाज पति शरम परमेश्वर होला सबकर आ मेहरारू घर के लक्ष्मी ना होली सन पहले परमेश्वर रही आ जब से मास्टराइन बन गइल बई ना अब कुछ नहीं के रह गइल ना देखी हम बुझतनी हर एक बात एकरा बहुत घमंड हो गइल बा पहले दिन भर में 13 बेर फोन करत रहलिया अब जब से नौकरी लागल बा एकरा पता बा कि भाई जियता कि मरता ना माई बाबू से मतलब बा ना भाई से मतलब बा जा तनी पढ़ावे त मोबाइल ले सीधा कहतरी कि गोड़ ना दबाइब ना तो दूसर भतार कर ले अब तो हमारा सरकारी नौकरी लाग गइल बा 13 जना हमरा के पूछी हम नौकरी खातिर पूछिया सा तब कहाँ ची खातिर कोई मरत अटे दिन रात मेहनत कामा ची खातिर लइका करता सन लइकी करते सन मेहरारू करते सन अब एगो एफआईआर कर देब ना तो पर दे नौकरी टूट जाई कामा ची घमंडवा खत्म हो जाई कामा ची खातिर तेल लगावे लगब बैठ के घरवा में माने तार नौकरिया ना रहल त ना जियत रहलहनी अरे चुप रह लेकिन चुप रह तोरा नौकरी पर बियाह नहीं खे भइल हां पाउल के खेत घर दुआर पर इनका देख पर भइल बा बियाह अकर ही देख के मार तड़ू की तहस के नहस कर देलू रो डराई मत हमारी महाराज बड़ा इतना ओकरा तड़े काहे ना दे रही वो घरे 2-4 थप्पड़ मार देते हैं तो पर दे फोन लगा देते रहे अब हर से आदमी
डांटे लगा तो के केस कर देब तो हम कर देखी देब। ओ घरी हमनी के ना जानत रह जाए कर करतूत बाकी आँख से देखत नहीं हमरा अब समझ ली कि भीतर का गुजरता। अब तोहरा मेहरारू तारे से गोड़ दबाई तो कैसा लगी तहरा के? कैसा ना कि वही दिन हमको मार मार इड़े मुके ना कि वही जे हगी दी हां वही जे। अरे माई रे अरे बाबू अरे माई अरे बस भाई के दुश्मन रे मारी दे मारी दबाई दे दबाई भी इधर न कर वाली भलवाड़ी तू नौकरी कौले भाई? हां अब ना सरकारी नौकरी घमंड देखबी? ना हां कुछ ना दूसरा भातर करबू 76 सत खेल लो। हां के छोटा बा घर से बाहर निकाल दिया। चल निकल कहे कि जो जा हम निकल जा हमर के जो हट तेरा नौकरी के मुंह मारलस। गलती बोला बाबा ऐसा गलती ना करब। देखी मेहरारू काहे क्षण हो जाली स जब भाई बाप ओकरा सपोर्ट से रहला ना तब पहुना के धा के पीछे से खूब धसले रही हस कैसे कि सपोर्ट बा। जा रही तरह तू आके हमारा आँख खोल देलो न तो ई कितना दिन गोड़ दबाई त धमकी दी छोड़ाई न करे गोबर पानी करवाई। ऊ ठीक रह का? गोबर पानी करत रही त ठीक रही ई करत रही एक लोटा पानी देत रही कपार में तेलो लगावत रही गोड़ दबाव। फिर से तिलका दिया दूगो पानी देतनी हम अपन पैसा ले करवाई गोबर पानी। भाई हमारा वे की कोई और के अच्छा ये बता 4 महीने हो गए नौकरी लगले पैसा का होता है? हां बाबा बताओ तनी पैसा ना देले 1 रुपया से दर्शन नहीं खेल 4 लाख के महाजन बाटे सोचल के कैसे कर नौकरी लगल बा देख ल बहुत नवनिया बनवालू हुआ 2 बीघा रेहन खेत धइल बा वही नौकरिए लगावे खातिर इनकरे चलते नौकरिया लागल बा कि तहारा से लागल बा खाली कलमे चलावला से। बाप रे अरे माई रे आज मारम न कि जैसे गेंदावा बाउंड्री से बाहर चल जाला ना वही तरह घरवा से बाहर तू चल जेबू बुझ ल तू। देखी बाद में बार पहले हमके खियाई जे पियाई जा हां टेंशन में हम नहीं रह तू तो महाराज हम भूलिए गई नहीं। हां जो जो जल्दी पानी मीठा लेके लावत नहीं ए आज हम देखली त मथवे सनक गई केहू के माथा सनक जाई। बताओ बाप रे बाप जान तलो हम कर्जवा महाजन के चलते गोड़ दबाव तनी कि भाग जाई त 4 लाख रुपया कहां से दिई और ओकरा खातिर खेत बेचे के पड़ी। देखी जेतने नव न ओतने नावावत एकदम चिंगुरा दीही। ई त बात ठीक इहे ना कौनो मेहरार हां बात सही बता। जान तनी अपने से जानत तनी अब का करब तोहर कपार पे बीतल बा तब न तू जान तलो। तब हाँ तो हम नवे वाला नहीं खेब सोच रहम हम करे के सोच कैले रहम पानी आली आली रे के लगा गली बनी ऐसे ना मानी तू टेंशन मत लही तरा। देखा ए हित अब तक को का दाढ़ी लगल कबारे सजही हम चार दिन सारा घूम रिया सा। हाँ तो ही तरह बिना मीठा पानी के बैठे जाए दे ठीक बा। हाँ तो कौनो बात नहीं जा अब ढेर मार दे तो जानत नहीं आई बुझेबो ना करी दिक्कत हो जाई मार थोड़े बनी खाली तो ढेर जा आई खाली मुंह काहे ना बोलटिया उठा के ले आइलू गिलास ना रहता का का बाड़ू हाँ नौकरी वाली हो ना आ अब भाई आइल बा छुछे पानी पियो मीठा मैं छुट्टा लग नौकरी में आग ना लगो धर धर पानी धर ज्यादा पी लो बहन के जौन चीज मिलेला तौन चीज पी लेवे के नहीं चाहिए। नौकरिया के घमंडवा बा तो तोरल ना जरूरी बा 1 किलो पेड़ा आई रहा सुबह शाम धर के खींच देली हमार तो शुगर भइल बा हम तो इतना मीठा से दूर रही हम ना खाए मीठा। आधा किलो भतुआ पाग लेके आइल बन बेगवा में बाकी अपन भतुआ पाग सब ना पियब रे पानी भतुआ पागो अच्छा ना लगी अबे तनी गर्मी ज्यादा बढ़ी तब अच्छा लगे भतुआ पाग पियो पियो ही तरह ई तो कहलक देखा खाना वाना बा अब घरे रउआ लेंगे हम नहीं आई हो बाबू खानो तो रहुए बनाओ तनिका का करम महाराज अभी इमरजेंसी में बना ही के ना पड़ी जाए दे लेट सेट होता उतारा कोनो दिक्कत नहीं खे अब बिना खैले तो हम ना मरब सब धन रहते हुए। बाकी तू चाहबू तो खाना बना लेबू क बजे जालू 9 बजे 9 बजे पहले जालू। 7-8 बजे खाना बना देते रही नौकरिया ना रहा तब अब सुता रहता अब तो धर के फुफकारा तड़ी 7 बजे ले 8 बजे ले ढेर दिन ले राज ना चली नौकरी के कोनो भरोसा पर घमंड मत देखाओ आजकल महामारी चलता कंपटीशन चलता तुरंत है ना। ले बीती हंस चलो तनी चौकर ले घूम फिर रहा जा चली अब आइलो तो 4-5 दिन रह कोनो बात नहीं के 1 महीना रह
नहीं तू अपन खुदा बुझिया जीब के जले जाई फोन आवे लगल गांव से हम हित कर खातिर ना आटे रही ना टाइम के करा पास बा महाराज। खय को बनाइबू कि पासे रखबू भाई आइल बा तो बनावा तनी इहो आइल बा तो बिना लालची के थोड़े आइल होयन। तो कोनो काम से लहित राम नहीं ही 8,000 रुपया एक आदमी के ले बानी। अब देखनी ही तो हम कुल पैसा कौड़ी भुला गए नहीं ओके मरवा देहनी पैसा वो अब ना दी। पैसा धैले रही तब न दीही मोल पैसा के तो सोना चांदी पहिर ले बिया तो कहाँ से देवो जाए दी ये कुल अब कोनो गलती काम नहीं खे कैले ले बिया तो माल नहीं कि बाकी पहले कर्जवा महाजन भर लेवे के चाहिए तब कुछ किने के चाहिए। समझा के जई है आइल बा तो बढ़िया से वो हम समझा दे नहीं तो हम तो समझा दे तो लोगों जो दौड़े कोर्ट कचहरी